वैसे तन्ने सही बुला लिया मैं मिलण खातर। के बात है? तन्ने बेरा है, मेरे बाबू मेरे खातर छोरी देखण लाग रहे। ना कड़े गारे धोजे है जाके, ना तो तू बता के जांदा, सारा टोया ही। एक बात बता, काम भी होया करे। वो झोटे खातर पंचायत हो रही थी, झोटा ल्याओगे गाम में। जगदीश कुइयां का आए बैठा है। आ लिया। और है, जब तो बोल्या गेला चालांगे, मनोज खातर छोरी देख के आंगे, तू लुक जा है। अरे तो चले जावांगे, कौन सी वार होगी? अगले नै उल्टा भी जाणा है, वो आड़े बसदा कोनी। रुक जागा आज, आज। हाँ? ये बिजली पड़ जाएगी। रुक जागा, नु कह था म्हैंस दूध कोनी देंदी बोल्या तेरी भाभी नै। हाँ, वो काढ़े दूध, उसकी सै तसल्ली। क्यां तै? मार की पौआ। उसका क्या? किच्छो होगा, और वो दूध काढ़ेगा, है? ये आड़े की बात है, घरां काम करे सै वो, सुन गया? हाँ, काम करे, बेरा तन्ने निरा दारू वाला ला लिया। म्हारे बालकां की तो रिश्ता रास्ता हो ना, जो ना घणे काम हो जाए, हमने ये बात में करी थी कल। हे भगवान, इतने मैले लत्ते देख, मन्ने तो नू लागे यो कति गार में बड़का आ रहा है। कौन बड़की आ रहा है गार में? के बोल रहा है तू? ये पजामे आपके हैं, और किसके धोऊं थी मैं? तो खेत का काम में तो इसे ही होंगे। या तो सही चमक के तो आऊं कोनी। तेरा भी बेरा है नी, दो लत्ते दिखे नी, स्टब ने पकड़ के बैठ जाएगी। मामा जगदीश भी आ रहा है। मामा जगदीश? कितनी बार होगी आए ने? अरे इब्बे आया है, जदे तो मैं तेरे धोरै आया सूं कि मैं चाय पानी कर दे। अरे चाय पानी के? हाँ। ये तो उड़ै जाऊंगे मनोज खातर, अरे के नाम है, अमित खातर छोरी देखण है। छोरी देखण? हाँ, अर उन्हां नू दो दो रोटी खा जाएंगी ना, तो तन्ने बेरा एक तो सफर है, अर फिर ओड़ा के बेरा कितना टाइम लाग जा, अर ओड़ा रोटियां खातर पूछेंगे, खांदे अच्छे को लागे। या बात तो सही कहो, वड़ा थाली बैठे हैं खामखा में, घर तै खा के चले जाएंगे। और ऊं भी कच्ची रिश्तेदारी सही है तो। हाँ, रिश्तेदारी तो कच्ची है। और ऊं भी जद यो के नाम है, मैं उसका के मैं तो नाम भूल जाऊं सूं, ब्याह में नहीं जा रहे थे ओड़ा मामा रे। हाँ। जद उसकी के नाम है छोरे तो अपने वाले दोनों दिखाई दिए थे, मनोज अर के नाम है अमित। अच्छा, फिर पसंद आ गई ना? अरे पसंद तो आ रही सै अगले के। यो तो बस एक फॉर्मेलिटी सै। अब भाई के नाम इब जाके छोरी ने देख जाएंगे और हाथ रुपया दे देंगे। पक्की है सब तो। सही है, मैं नू कहूँ, कति निहाल हो जांगी मैं भी। क्यों? क्यों, दुरानी आ जाएंगी मेरे। फिर थारे नू कुंडे पाऊंगी। तो देखोड़े की ढाल पुरान पुंदड़ पावा थारा। वा सोच कोनी मेरी, सबकी एक सोच ना होया करे। मैं तो नू सोचा करूँ, देख, माँ है, मैं हूँ, दोनों जनी बतला लेवां हां, फिर हम चार जनी इकट्ठी हो जावांगी, फिर उधम ठावांगे। चार कौन, तीन ही हुई तम तो। क्यों? क्यों के? माँ नी सै। माँ तो पहले की आ रही सै। माँ ना कै साल हो गए, नू बेरा है इस घर बाई ने। माँ ने मत गिणा है। माँ तो ये थारा ऊपर ऑर्डर मारण की सै। काम तो तमने ही करना है। बत्ते मारने की मैं कहूँ। हाँ, तो बत्ते मारोगे, काम तो कोनी करो। काम अपने आप कर। माँ गैल जूत बजेगा थारा। माँ गैल क्यों जूत बजावांगे हम? और? आज तक मेरी लड़ाई होई सै माँ तै? मैं लड़ी सूं? जब तम तीनों बैठ के बात मारोगे, तो काम कौन करेगा? काम करके बात मारेंगे तो के दिक्कत सै? तो ठीक सै देवी, इन्हें तो छोड़ दे, बाद में काढ दिए पानी में को। मैं तो भूल गई थी, ये थोड़ी बार या तो कमी है, इबे तो सोच ले, कोई आई कोनी सै, तू मेरा गल्ला इतनी बात नहीं हो जाए, भूल जा सारा सोचन है। मैं दो और आगी फिर, अरे। वे आगी तो मजे आ जाएंगे, मजे, मजे। तू मजे ने तो रहने दे, जा, खड़ी हो ले, रोटड़ी पो दे। नू बता, तू मने राजी देख कर राजी कोनी होता के? कोई तो नू कहा करे, भाई, मैं, म्हारे घर में ना मेरी बहू हंसे है ना, तो मैं दुगना राजी हो जाया करूं, क्योंकि वह घर में, घर की लक्ष्मी है। तू हंसा है ना, तो फूल से पड़ा है जमा कसूते, और मेरा जी में इतनी गुदगुदी सी होने लग जाए, खड़ी हो ले। इतनी तारीफ बहुत सै, इस तै ज्यादा झूठ मेरे पे कोनी बोल्या जा। अरे, चाय बना लूंगी जाके। चाय कोनी बनानी हो देवी, दो दो रोटी घाल दे। एक बात बता, मैं चाय बना के दे दूंगी कि मैं घर जाकर इतना चाय बनाऊंगी ना, वे पीवेंगे चाय, इतनी बार मैं रोटी बना दूंगी। हाँ, ठा, जा, खड़ी हो, खड़ी हो, हाँ, खड़ी। ठा। मोटी बुद्धि, बेरा नी के करने लग गया सै। अरे ले हरिन दो लकड़ियां ने बेके खड़ी, इतना सर्फ दे। मांज लिए तानिया? हाँ माँ, मांज लिए। ए बेबे, ये मत आई, मैं तो बैठूं से, एक पैर दुखन लाग गया। अच्छा। अरे मारे, ओ, देखिए। बात नहीं कौन थी? हाँ, तानिया। हाँ। न्यू कहूँ थी, तेरा सुसरा और तेरा मामा जा रहे, मैं तो न्यू कहूँ, छोरी पसंद आ जे, हैं? ए माँ, मैं तो न्यू कहूँ, निहाल हो जाएंगी कति, घर में तीन तीन बहू हो जाएंगी, हाँ। मौज मारांगे। तू क्या की निहाल हो जाएगी? तन्ने के करना? निहाल तो मैं हो जाऊंगी। म्हारा के नाम है, फर्ज उतरेगा सारा, और तामे ब्याहे जाओगे, बहू आ जाएंगी। अच्छा माँ, मेरा दरानी कोनी आवेगी? किसी बात कर रही है? तू राजी हो रही घणखरी, आंख तो जलेवा होया करे जणो। आ जाएगी, किसी होगी, कौन होगी, लड़ाई माँ? हाँ, बेटी, ये पाछू आंगणी ना अपनी बराबर कोन्या। मैं नू कहूँ बेटी, ईब सभा है ना, यो ए सभा राखिए, लड़ाई होवे कोनी की, जो करीब सासू बहू रहां ना, न्यू ए राखिए, फिर अगली भी अपने वर्गी हो जाएगी। हाँ, या बात तो सही माँ, अपने हाथ में होवे। जब आपां दूसरे बंदे तै नू इज्जत तै बात करांगे तो वो तो इज्जत तै बात करेगा। कईयां का बेरा है, बड़ी जिठानी आ रही हो, पहली फिर दुरानी आवे ना, उसने बेरा के सिखाऊंगी, या बूढ़ी न्यू थी, या मन्ने काबू में करी है, या न्यू बोल्या करदी, या खाण नै कोन दिया करदी। फेर है नी, वा भी भूंडी हो जे, वा दुरानी भी इसी हो जे, फेर घर के पाटम पाट हो जे। माँ, या बात तो सै, पर संस्कार की होया करे। इब एक बात बता, मेरी माँ ने मेरे तै अच्छे संस्कार दिए थे, मन्ने तू आए पाछे माँ मानी है, अर मैं तो इबे भी मानू हूँ। ए तानिया, मैं तो न्यू कहूँ, जिसी तू है ना, इसी वा आएगी ना, मैं तो गंगा नहाई हो जाऊंगी। हाँ माँ, अपने घर में नशे पते का तो अब सै कोन्या, अर जित माणस सही होया करे ना, वड़े तकरीबन बहू बढ़िया आया करे। या तो सही बेटी, हैं? घणखरे घरां में दारू पीण लाग जा और नशे करण लाग जा, और बेटे के काबू के कोनी होंदे तो बहुआं ने के कवांगे, फिर बहुआं का के खोटो है? या बात तो सही कहे है माँ, मेरे देवर दोनों के दोनों जमा सूधे सै। Our new कहूँ थी? हाँ। तेरा मंगलसूत्र करा था, इब उसे कराऊं, मड़े भारी करा दे बेटी, इब दूसरा जमाना आ रहा है। हाँ माँ, फिर करा दे, के दिक्कत सै इसमें? है नी? हाँ। हाँ, न्यू बेटी, जद मड़ा हलका करा दिया था तेरा, हाँ। मड़ा और भारी करा दूंगी। माँ, हैं? और जब तू नू कहंदी हो, मेरा भी तुड़ा के बरोबर के करा दे, तो देख बरोबर के करा दे। ना माँ, मेरा तो कति सही सै जमा, हाँ? फिट। ना, मैं कोन तुड़वाऊं। फिर न्यू कहूँ बेटी। अरे या तो ना निशानी सै मेरे ब्याह की। हाँ। और फिर या टूट नहीं जागी। हाँ, स्याणी तो है। अर नू कहूँ थी बेटी, हाँ। ये के ये लैमचे लूमचे पहरण में तो आंदे कोनी, मैं तो नू कहूँ बढ़िया बढ़िया सूट लियावां, पहर तो लेगी, वो तो एक दिन पहरे। माँ, सारी बातां छोड़। हाँ। जब लांचे ल्याणे हैं ना मन्ने, हाँ। पहरने होंगे, हाँ। तो 500 रुपया में ना किराए पे आवे हैं। या बात स्याणी है। वो ल्याई, पहरया और गेरया ही। हाँ, नहीं, नहीं, ये देख, 10-11 हजार तक तो कमांदा कोनी, पहरेगी क्या ने? एक बार। है नी? और वो भी 2-3 घंटे। बस, जदे तो कहूँ, वाकई तेरी सलाह बेबे कदे न्यू कह दे, ना, ना। माँ पीसियां तै डरदी कब है। सूट भी लेके आऊंगी, वे भी हैवी आवेंगे। हाँ। ठीक सै, फिर वे भी न्यू ब्याह शादियां में पहरे जाएंगे, सुथरे लागेंगे, तो फंक्शन फंक्शन में जाते, इसा अपना किते जाणा सा है कोन्या। न्यू कहूँ थी बेटी, आपां रोहतक तै ल्यावांगे इकट्ठा कपड़ा, तेरी फूफस होर के। देख, नणद तो तेरे दी कोनी भगवान ने, फूफस होर हैं, वो कदे कदे वाणे ठाण आवे हैं, सारी हाण ना तो आवे, अर ना उनके भी बहू बेटियां के घर हो रे, ना कोई आण दे। माँ, उनके बढ़िया बढ़िया सूट छांट छांट लिया। ये बढ़िया लियावांगे, घटिया तो तेरे बाबू ने कदे दिए नहीं देवे। हाँ। न्यू कहेगा, मेरी बेबे है, कदे कदे तो आवे, और उनकी पसंद के। और मैं बारात खातर ना बढ़िया अपना लांचा ले आऊंगी। सही है। किराए पे सही रहेगा माँ। उसके बेबे तेरी दुरानियां की तो ले आइए, मन्ने तो ये भी सारे समझ में आवे है। चलदा जमाना के ये चल रहे हैं ना, वो सूट ले आइए। हाँ। पीसियां का तो तू न्यू ना मानिए, भाई घणे लागे, पीसे कितने लाग जो चीज पसंद आनी चाहिए। हाँ, या बात तो सही माँ। हाँ। अरे वे पढ़ी लिखी होंगी। और पढ़ी लिखी तो तू भी है, वह भी है। या तो सही माँ। पढ़ी लिखी तो सारी है। और मैं तन्ने कहूँ बेटी, या तेरी काकी रामफल की बहू है ना, हाँ। या मन्ने न्यू कहवे, अक हाँ ए, तामे परसों चौथे की बात है, तेरा मामा तो आज आया, आज जा रहे हैं। अक मन्ने न्यू सुन्या था, तामने रिश्ता कर दिया, माँ बेरा ने रिश्ता करा, तन्ने बतावां कोनी। मैं लुगाइयां के देखे बहम होया रहा, इसी इसी बात को लुकाउन की रहे हैं। हैं? अरे ये 100 चुगलखोरां के एक चुगलखोर है बे। अर इसका आज आ जाएगा तेरा मामा, ये जो पसंद आ गया, बन गया ना, ऊपर ऊपर तो राजी, इसके भीतर लमा आग लाग जाएगी। या देख कर आज किसी का काम सुथरा बनता हो ना। ये दोनों छोरे कुंवारे बैठे जाए, रिश्ता ना करते। माँ, इब एक बात बता, इनका बन्नो कौन ल्या के धरेगा जब कमावे ही ना तो? ये लक्षण दिखदे कोनी, हैं? जब छोरे सुथरे हो या आप सही हो, तो मेरे बरगी भी करा दे रिश्ता, तेरे बरगी भी करा दे। न्यू सोच ले, म्हारे गाम के लियाऊं भाई, आड़े आवेंगे तो मन्ने भी मिलके जावेंगे, पर इनके लक्षण तो अच्छे कोनी। या बात तो ठीक। हाँ, आए माँ, हाँ। तने आई ने भी बैठी ने एक बार होगी, देख, मैं तो चाह की भी ना बुझी। ओ, चाह तो मैं पी के आई थी उनका, घेर में दांदी आंदी कहूँ रामफल की रांड टकर गी थी। तू के करे थी, बासण धो थी के? और धो धा दिए माँ। धो ले, मैं खड़ी खड़ी आई थी, जा तो मेरे पैर दुख ला, मैं खाऊंगी। चल। ठा लिया बासण, छाबड़ा लिया, फिर घाल ली उसमें। हाँ, दो चार कासण तो सही माँ, चल। यान दे सारा मुठ मारते। दिन में चार बार आओगी, चार बार ही मोटरसाइकिल साफ मनोज, करनी पड़ती। के बात? बाजार के ना जा है के? हाँ। तो सब्जी ले आइए, मामा आ रहा है। मामा आ रहे हैं? मामा के करण आ गए इबे? बाबू और मामा तेरे खातर और अमित खातर छोरी देखण जा रहे सैं। ले भाई, मन्नै कितनी बार बता दी, मन्नै इब ब्याह ना करणा। तो नू कत्ती काम चालेगा बोले? इस बाबू का भी समझ में ना आवे, ले हर चलते हैं। तो एक बात बता, सारी जिंदगी नू कुआरा ही बैठा रहूगा के? तो भाभी, के उम्र होई बा मेरी? किमे ना, सही उम्र हो रही है ब्याह करवाण की, पाछा बूढ़ा होता अच्छा लगेगा तू? बस वो काम पड़ा है, बस वो काम देखणा के वो ब्याह तै सब कुछ हो जाएगा के? फिर के हो गया, घर में आ जाएगी तो खाण ना मांगेगी, वा सीर में रहेगी। एक बात बताओ, मैं नौकरी लाग रहा हूँ, कौन कमा के खुआओगा उसने? तेरे कभी ना सूट मांगेगी, कभी कुछ मांगेगी, कौन ला ला के दे देगा उसने? जब वा इस घर में आ जाएगी ना, तन्नै आपे सोच हो जाएगी। इबे तो तू बाबू के होटल में रोटी खाण लाग रहा है, पाछे फिर दो पेट हो जाएंगे, तन्नै आपे सोच हो जाएगी, आपे भाज भाज कमा के ले आओगा। कमा लिया, इतनी बार कह लिया, एक बार भी समझ में नहीं आवे। माँ कित सै? माँ तो भीतर नै ना, पर इतना छोह में क्यों हो रहा है? मन्नै ना करणा, बस देख लिया थारा। हे भगवान, इन्हें कौन समझावे? बढ़िया रिश्ता। के आ रहा बेटा इसमें, है? माँ बाप से धोरे बैठे रहो, आपे आप ऐसे जन किमे बात सै, मन्नै बता। चुटकुले आ रहे थे माँ। चुटकुले आ रहे, इन फोनां ने जमाना नाश कर दिया। माँ बाप के, हाँ। एक फोन तू भी लिया ना। नू कहा नाश कर दिया। और इनका फायदा बेरा कितना सै? फायदा मन्ने तो देख्या कोनी। मेरा मामा थोड़ा फोन करणा हो ना, झूठ बोलणे। अरे इनके तो, हाँ, माँ नू हो रहा है, कोनी आया था। दिखा? झूठ बोलने का सबसे ज्यादा काम आवे। अरे मामा की तो तन्ने के बताऊं, कल शाम ने फोन आया, हाँ। किते पी पड़या था, और पड़या पड़या नाला वीडियो कॉल। देख ला, कभी तेरा बात वो ही भरेगा ही बे, तू इबे ना भी सराया करे, सराया का काम ले ले, इब तेरा ब्याह कोनी करांगे, हैं? ओ भाई, एक पेटी इसका तो काम निकल लिया, इसने लागा मामा भुंडा इबे। अच्छा, और भुंडा लग गया। और तेरा तो बात भर गया। तो मन्ने तो या बात कही कोनी, यो कौन? कर जदे तो कहूँ, तू सराया कर। मेरे ब्याह की तो हम खामखा तावळ करण लाग रहे। क्या तो बेटा? हैं? मैं भी पढ़ लिख के नौकरी नाकरी लाग के सेटलमेंट हो जाए। मैं भी लग गया था भाई, मेरा होया तो। तेरे बहू के किताब खुश है, वा के पढ़ण तै टावे है, बहू भी पढ़ लेंगी, बहू के आपां पढ़ ल्यावांगे। इकट्ठे कॉलेज में जाइयो। हाँ। अच्छे कॉलेज में जाइयो, ये कमी रह रही है। और के? क्यों, इसमें के बदनामी है? ये मोटरसाइकिल पर बैठ के जाइयो अपना आराम से। घरे जाते देखा। यार दोस्त कौन जीण देंगे, बोली मारेंगे गेला। वो के कहेंगे, धणी बीर सां भाई, हैं? वीर तो सब। इसमें के दिक्कत है? माँ, ए। मनोज कड़े जा रहा था। तम नू बताओ, मेरी बात समझ में ना आओगी थारे। फिर क्या हो गया भाई? बैठ जा तू। बता दे। ओ बाबू छोरी देखण जा रहे हैं, मन्ने कितनी बार मना कर दी, बाकी ब्याह ना करना। तो बाबू ने ब्याह कोनी करणा, तन्ने कोनी करणा? मन्ने ना करणा। क्या तो भाई? एक बात बताओ, हाँ। वो बाबू छोरी देखण जा रहा है और रिश्ता पक्का कर लेगा, और जब मैं खड़्या नाटूंगा और बेइज्जती हो जब अच्छा लगेगा? तो तू नाटेगा क्यों, नू तो बता दे। मन्ने ना करणा ब्याह इब। अरे मनोज, तू इसा छो मारया, इब तो तेरा मामा करावे है, उसकी निगाह में है छोरी, हैं? क्यों नाटा भाई? अब तेरे कोई पसंद आ रही है? एक बात बता माँ, मैं कोई सा नौकरी लाग रहा हूँ जो उसने कमा के खुआ दूंगा? तो बेटा लाग जाएगा नौकरी, ब्याह पाछे के कोई नौकरी कोन लाग्या करदा? माँ नौकरी नू ही है के भाई, सीधा गया और लाग गया। मैं 17 ही साल का था जब बाबू ने मेरा ब्याह करा। मैं नौकरी लाग रहा था के? पढ़्या करदा मैं भी उस टाइम में। भाई, मैं भी तो पढ़ाई करण लाग रहा हूँ। अरे तो अरे ब्याह है, बाद में ना पढ़्या जाएगा, मन्ने बेरा है। क्यों? अरे इकट्ठा थारा दोनों का होण लाग रहा है, करवा ले मेरे यार, मैं एकला उरा बैठा रहूं। भाई, गलती भाई की कोनी, मेरे मन में भी यही बात आई थी कि मैं भी नौकरी लाग जाऊं। अरे हो जो यार मेरे बराबर के। लेकिन भाई, तेरे तै छोटा हूँ, कहना तो नहीं चाहिए, फिर भी कहूँ, माँ बाबू की मान लेनी चाहिए। हाँ, कोई माँ बाप इसा कोनी होंदा जो आपके बालकां खातर गलत करे। हाँ, देख, हाँ। अमित का समझ में आएगी, हैं? आ तू बड्डा है, तन्ने भी समझनी चाहिए ये बात। माँ देखो, मैं साफ बताऊं, मन्ने नहीं करना ब्याह, तन्ने अच्छा लागू चाहे बुरा लागू, बस। अरे। तम मेरे ते कितनी बार कह लो, मैं एक ही बात कहूंगा ना। मतलब माँ बाप तो ऊपर होगा। छोरा, मन्ने न्यू कोनी पढ़ाया था, हैं? मन्ने इसे संस्कार कोन दिए थे, अक तू बैठ दणी नाट जाएगा, तेरे बाबू का फैसला ना तू। ए माँ, यो तेरा आगे बोल सै, बाबू आ जाएगा ना, इसका बोल भी कोन पाटा है। अरे भाई, एक बात बता, अगर मेरा ब्याह कर दिया और तेरा ना करया तो लोग ताने मारेंगे, न्यू कहेंगे छोरा में किमे कमी होगी, वो बिचला कुछ ना मारे ताने, मैं अपने आप नौकरी लाग जाऊंगा, अपने आप कर लूंगा। ओ, भाई, ताना कोनी अच्छा। छोड़नी हमने पड़ेगी। असली बात आड़े सै, तो कोई पसंद आ रही है? अपने आप कर लेगा, तेरा पसंद की मतलब के है? और तू कहण लाग रहा, नौकरी लाग जाऊंगा, फिर मैं आपे कर लूंगा। भाई, ये चोचले अपने घर में कोनी, लोगां के छोरियां की ढाल तू लव मैरिज कर लिया होगा, मैं कोनी बड़न दूंगी। अरे नू थोड़ी कह रहा हूँ माँ, मैं तो नू कह रहा हूँ, नौकरी लाग जाऊंगा तब थारे तै बता दूंगा, जब करवा दियो। हाँ भाई, या बात पक्की सै तू नौकरी लागेगा? मेहनत करण लाग रहा हूँ, लागू तो गई। इतने सर में धोले आ लेंगे। प्रदीप है, या बात तो ना कहवै, तू न्यू कोन लाग्या तो के यो भी कोन लागै, कोशिश तो यो पूरी कर रहा है। हाँ, नौकरी न्यूए कोनी धरी। देख ले माँ, खुद जिसा सोचा। क्यों कोनी धरी? नंबर देखदा होगा तू इसके, कितने नंबरां तै पास हुआ यो। मतलब मैं पढ़्या ए कोनी, थारा कहने का मतलब यो है। तेरा टाइम थोड़ा कुछ और था, इसका कुछ और है। या तो सही बड्डी बात है भाई, तू यो न्यू चाहवै है कि मेरा ब्याह हो जा और मैं भी यहाँ जिसा रह जाऊं। कोई नहीं, ब्याह तो होना है, इसका बरोबर भी होना है। फिर न्यू बेरा कोनी भाई, इस आली बहू बरगी आवेगी के कोई मतलब। ए माँ, जिसी भी आ जाओ, न्यू तो कुहाण में हो जाएंगे भाई, ये भी तेरा बरोबर के सै। चल, करने की भी बात होगी ना, तो बराबर की सुनेंगे ये भी। चल ठीक है, फिर इब तेरा मामा और वो देखण जा रहे ना है के? माँ रे, मना कर दियो ये गुण ते। बाबू आगे मेरे ऊपर रोला करेगा, फिर मैं कुछ कहूंगा बेकाम में, तू ही कह दी। माँ की खाल तुड़वा देख लिया, बाबू आंदी है। सारे उलाहने माँ के सिर, हैं? तो माँ ही संभाल। माँ ये बुराई ले बैठा ना तो माँ ही संभालेगी। चलो भाई, समझाऊंगी, कहूंगी तेरा मामा ना रे, तेरे बाबू ने है। चार भी मेरा ही कह दिए माए, फिर मैं भी इसका हाँ, ये भी राजी हो गया, ये भी हो। मेरे कह तू तो ही बे। तो भाई, न्यू भुंडा को लागूंगा के? किमे भुंडा को लागे? वैसे तने सही बुला लिया मैं मिलण खातर। के बात है? तने बेरा है, मेरे बाबू मेरे खातर छोरी देखण लाग रहे। छोरी देखण लाग रहा है? हाँ। फिर तू मन्ने न्यूए दिलासा देण लाग रहा है? मैं ना देण लाग रहा, मैं तो मना और कर दी रिश्ता खातर। बच गया ना, ईंट पड़ी है ना सर में लागर सीधी। मैं क्यों ईंट खाऊंगा? मैं तो तेरे खातर बुराई और ली है। मन्ने नहीं बेरा, मन्ने तेरे गैल ब्याह करना है। फिर ठीक सै, महीना दो महीना का मैं तो टाइम दे। महीना दो महीना? इतना टाइम कोनी मेरे कने, दो चार दिन का टाइम है। या किमे बात थोड़ी होवे, तैयारी तैयारी भी होवे घर की। तैयारी तैयारी करने तेरे बापू टेंट लगवावेगा, एक दिन का काम है, कोर्ट में जाके साइन करना है। ठीक सै तो कर लिए। मैं कल सारा कागज तैयार करवा दूंगा, परसों आ जाइए कोर्ट में और परसों ब्याह कर लेंगे। ठीक सै, बता दिए तू फोन करके मन्ने। हाँ, बता दूंगा मैं तेरे ते। और अपना सारा सामान घाल लिए, जो भी लत्ता कपड़ा कुछ भी हो, कदे आ जाए ना न्यूए। तू तो दुआ दिए। अरे तो मैं तो दुआ दियो किमे तो लेके आओगी। फिर तू तो इसी बात करे जो मैं ल्याऊं कोनी किमे, मन्ने भी इतनी अरे वाह, बताऊं तेरे ते लेके आना, कदे भूल जाना। तेरे भूलने की बहुत आदत सै, न्यू कही वो भूल गई, वो भूल गया, कदे कपड़ा लत्ता भूल जाना। कोना भूलूं, सारा सौदा पैक कर लूंगी मैं। हाँ, बस पूछ लिए टाइम पे, तेरे तो फोन पे बता दूंगा सारी बात। ठीक सै, बता दिए तू मन्ने। हाँ। और एक बात जरूर याद रखिए, तेरा इंस्टाग्राम बंद कर दिए। तेरे खातर मैं कुछ भी कर सकूं, और यो तो इंस्टाग्राम सै। हाँ, बस फिर ठीक सै। तू टेंशन ना लेवे। बंद ना होया तो टेंशन लेनी पड़ेगी। हाँ, सारा दिन यही काम तेरे, कोई ये देख ले। भाई, तू तो पानी प्या दिए और मैं गहरा गेर दूंगी, ठीक है? भाई, के सौदा है यो? सौदा के है भाई, बहू है मेरी। अच्छा, आज समझ में आई, तू जाए तो नाटै था के, हैं? तने उदन तो कोनी कहा, मन्ने पसंद करा के मैं आप ब्याह करके ल्याऊंगा। के बताओ था माँ, जब बता देता तम ब्याह करने देते मन्ने? हाँ रे, ये भी ल्याया है, यो के तने भलाई का काम करया है। भलाई का ही काम है, थारा खर्चा बच गया। भाई, बेटा। खर्चा कन तो देख लिया, कम से कम इज्जत कन तो देख ले रे, इज्जत तो कोन छोड़ी तने। गाम में थू थू करेंगे लोग। माँ कुछ कोनी, सब कर। के रहे हो? ब्याह करा ल्याया, या मैडम है। के है यो? भाई, ब्याह कर ल्याया मैं। अरे ब्याह तो है, फिर न्यू? भाई, मन्ने पसंद ही है। तुम हमने किसी ने भी बताना जरूरी कोन समझा के, हैं? आपे चौधरी पाके, आपे फैसले ले लिए सारे। उधर तो तेरे बड्डी बड्डी कहो था, अब नौकरी लग गया, पाछा बता दूंगा, फिर मेरा ब्याह कर दियो। इब कौन सा जज लग गया तो? लाग जाऊंगा मैं नौकरी भी, के टाइम पड़े। तो या बात मामी समझावा थे उस दिन तने, अब नौकरी तो आंदी रहेगी, ब्याह करवा ले तू। अरे भाई, इसके ब्याह खातर के के सपने देख राखे थे, सारे माटी मिला दिए इसने। माँ, आधा आधा घंटा बतला लिया कर, तब अटके, एक बार भी कोन बताई इसने मेरे तै, जिक्रा भी कोन करया इतना भी। ओ मोटी बुद्धि की, तन्ने जिक्र का तो कोन करया, आगे फोना पर लगा रहा है एक एक घंटा तई। तो इसने के न्यू बेरा लुगाइयां गेले, छोरियां गेले बतलावा है। छोरे अगले एक एक घंटा कौन बात करया करे माँ? साची कह था तेरा मामा, भले इस छोरा का मन में किमे काला दिखायो जाए तो सगाई के हाँ कोनी भरता। अब वो है करती। बाबू, आ जान दे। कर लिया तो कर लिया, इब के। मार को जड़ ले आया ना, ओड़े भी जा भाई, इस घर में तेरे खातिर कोई जगह कोनी। किसी बात करे है माँ? ले, किसी करूँ तो ना किसी कर दी मार के ले। सब करने लग रहा है माँ प्यार। इसका ही तो देख लेंदा। दुनिया तो इसका भी हो जा। हाँ। आयो भी तेरा कर देगा। मेरे सारे अरमान इसमें माटी मिला दिए कती। बेरा ना के ते के सोची थी। मैं न्यू कहूँ शर्म तो छोरियां की भी बाज रही है, हैं? ओड़े तो माँ बाप की माटी पिट गई, आड़े म्हारी पिटवा दी। माँ, कोई रिश्ता करना कोन था के? क्यों? इबे पहली दुखान लग गया। अरे 20 साल का पाड़िया पड़ोसिया, तने माँ की तो इतनी भी नहीं मानी, हैं? के है, धक्के नहीं लागेंगे थोड़े दिन में, रुक जा तू। हाँ? अरे भाई, कोई इज्जतदार घर की देख रेख की बढ़िया, इस तै सुथरी छोरी ले आवां रे। के कमी थी रे तेरे में? कितना पढ़ाया लिखाया, इस खातर है? इसे खातर है, और के? बिक जा मेरी आंख्यां आगे तै, बस। हाँ, नू मत करे। पसंद सै कोन्या। मैं नू कहूँ और किमे तमाशा तेरा बाबू, इस तै पहली बिक जा। अमित, तेरा बाबू देख लिया तन्ने जान तै मार देगा, और न्यू भूल जाएगा तू उसका छोरा है। माँ, पसंद ही कर लिया ब्याह मैं। माँ। पसंद, पसंद, माँ बाप कुछ कोनी, या ए पसंद रहेगी। वो तेरी सेवा करेगी या। तेरा मेरा जोर कोन चल रहा है, बाबू ए करेगा इस बात का फैसला। ठीक सै, कोई दिक्कत कोनी। लोग इनने तो कुकर देखा है। पूरा गाम में क्यों तमाशा दिखावा? माँ, आ जा भीतर ने। इन जो करणा था वो कर दिया। भाभी। चलो। के भाभी? तन्ने तो भाई जमा करे कराए पै पाणी फेर दिया, हैं? तन्ने तो मेरा दूध लदा दिया, तन्ने तो हम जिंदे मार दिए। मेरा नाम का तो तुम रोज मर के आ जाता है ये। तू आगे ना हो ले, इनकी शर्म भाज रही है। चल, आज मैं अपने आप कर लूँ बाबू तै बात। माँ, न्यू टेंशन ना लेवे, न्यू टेंशन लिए तो के होगा? हाँ तानिया, मन्ने लोगां की सुनी थी और गामां में सुनी थी, मन्ने कोनी बेरा था अपने घर में हो जाएगा यो काम है। हाँ, इतना पढ़्या लिख्या, इतना सुथरा, अर के अड़ंगा लिया घर में। हाँ, कोई ल्याणे लाग गया था, कोई पतली सी, सुथरी सी, छोटी सी तो लियांदा। न्यू लागे जणू घणे बाळकां की माँ सै। माथा देखां कितना लिकड़ रहा है माँ, मन्ने लागे इसका पहले भी किते ब्याह हो रहा सै। ले, और तन्ने कुंवारी दिखे है। जेद देख्या कितना लिकड़ रहा सै। बेबे, आंख तो अपने मनोज की फूट गई, बेरा नी के घुट्टी प्याई सै। माँ, हैं? किमे करवा राख्या मन्ने लागे इसके ऊपर। हाँ, इसा मनोज था तो कोनी, मन्ने इसे संस्कार दिए तो कोनी थे। हैं? हाँ, यो एक दिन भी कोनी फुट्या, कोई हांसियां में जिक्रा कर दिया करे, मैं न्यू करूंगा, मैं न्यू ल्याऊंगा, ना तेरे आगे, ना मेरे आगे। उदन आपका मामा आगे हंस हंस के बात करा, मामा का तो नौकरी लाग के ब्याह करांगे, इतना चाहे कितने चक्कर काट ले, आपां नी ब्याह करांदे। और देख ले। देख लिया माँ, इब मन्ने तो आगे जो होगा ना, वो दिखण लाग रहा। के होगा तानिया, तू शुभ शुभ बोल, कुछ गलत ना सोचा बेटी। सुन गया, हो गया जो थोड़ा है के, अक और भी होना बाकी रह गया, मेरा काळजा ना लावे। माँ, कड़ा दाई किम्मे भी ना होई सै, मेरा बाबू नै आण दे। चुप हो जा। हाँ, के था रे? मन्ने सुण्या थारा मनोज ब्याह कर लिया। तन्ने कौन कह था? सारा बेरा मन्ने। ले, घर क्यां ने बेरा ए कोनी, पड़ोसियां ने पहले बेरा। फिर क्या हो गया? बता दी। फिर इतने ताते क्यों हो रहे हो? फिर क्या हो गया? क्या नई बात है? देश करके ले आवा है, तू कहता है? थारे घर में तो खुशी हो होनी चाहिए, चाहे खुशी कुकरे आओ। हाँ, ठीक सै, हम खुश सां। अरे तू तेरा ही बता, तन्ने क्या चाहिए है? मन्ने तो के चाहिए था ताई, मैं तो थारी आँख खोलण आया हूँ। अरे म्हारी तो आँख खुल रही है, और क्या खोलेगा? बिक जा तै। ताई, वो जिसके गेला ब्याह करके ल्या रहा ना, मैं उन्हें अच्छी तरह जानू हूँ। तू जाना है? हाँ। तन्ने के बेरा कड़े की है? वा पहले भी दोयां ने छोड़ के आ रही है, एक ब्याह तीसरा ही है थारे मनोज का। ए भाई रोई। देख ले तानिया, आपां पहली अंदाजे लां थे ना, वा ए बात बन गई। तू ही बतावे, पहले कोनी बताया तने? मन्ने बेरा था, मखा वो बात करते होगे। अर के भाई भी करा हुआ चार पांचा गेला बात है। भाई रोइयो। अरे, तू किसका है? न्यू बता, सुरेंद्र का के? हाँ। मैं न्यू कहूँ, तन्ने बेरा, आगे बात ना चला दिए। ठीक है, म्हारे आएगी तो म्हारे रहेगी। मैं तो के चलाऊं था, सारा गाम आपे हो जाएगी ताई। हे भगवान। तू शुभ शुभ बोल ले। अरे भूंडे थोबड़े लेकर तो चला जा। मन्ने भेज के के काढ़ोगे, एक आधी और बात बता दियो थारे काम की। अरे कुत्ते, सुन तो ली, इब और के सुनाओगा? ये जोड़े हाथ, बिक जा। मन्ने कहूँ ताई, थारा भला खातर चाहो ना, इन्हें इब्बे घर तै बाहर काढ दो, नहीं तो जेल में चाकी पीसदे पाओगे। नहीं तानिया, छोटा सा छोरा कड्डी बड़ी बात करे है, तन्ने तो जमा ए घणा बेरा रे, हैं? फिर म्हाने काढ तो द्या, हम तो ल्यावां ए कोन थे, म्हारा मनोज भी माने है। या तो भुका रही है मनोज ने, मनोज ने के दो तीन और भुका रही है। कोई बात कोनी बेटा, न्यू ज्ञान कर, इब तो तू बिक जा, अर और कड़े जिक्रा ना करिए, देखी जाओगी, म्हारा घर का मामला है, हम आप सुलट लेंगे। ठीक है ताई, इब तो मैं जाऊं, आगे ध्यान रखियो। हे माँ, इतना तो आपां ने भी ना बेरा, जितना अपने पड़ोसियां ने बेरा, अर कोड बाळक सै यो। हाँ ये, जदे तो कहूँ मैं, या तो घणी स्याणी लुगाई सै, हैं, तानिया? कदे आपां नै सुत्यां नै गोली नी दे जे, कदे सब किमे लूट ले जे। इब तो आपणी तो दिन की भूख, रात की नींद उठगी, उठगी, जुकर यो छोरा कह गया है, हैं? इब करां के? माँ, नरी तो घर नै टूम धरी, नरे रपिये धरे। फिर रपिये अर टूम तो बैंक में धरवा द्यांगे, या जान कड़े दे के आवां, कदे आपां नै मार ज्या। इसी का बेरा कोनी होया करदा। जिदी वो कहण लाग रह्या, हैं? दो तीनां नै पाछै फद्दू बणा के आ रही है, ई मनोज फद्दू बणा दिया, अर आगे की भी सलाह कहवै है, बात करै है। छोरा तो घणी ज्ञान की बात बता गया, तेरे बाबू नै बताऊंगी बे, मेरा तो काळजा धकड़ धकड़ करै है, हैं? तेरा तो करै माँ, मेरा तो जमा तेरे ते भी भूंडा करण लग गया। तू प्रदीप पै लिए किमे सलाह, वो भी स्याणा है, अपणे पढ़्या लिख्या, हैं? तू बताइए, न्यू कह सुरेंद्र आला छोरा न्यू न्यू कह गया था, मैं तो के आग बतलाऊंगी। ठीक है? ठीक। अर खड़ी हो ली, टेंशन टेंशन में कोनी, चौकस होके रह्या कर, कदे बोळी हो जा जमा ए। हे माँ, ठीक सै। चल। आगे भी कोई होया करै भाई। अरे बाबू। ना बाबू तो कहण जोगा छोड़्या तन्नै। के करया तन्नै यो? हैं? अरे हम रिश्ता ना करण लाग रहे थे, अक कोए बढ़िया बाळक नै ल्यावां थे। के गलत काम करया बाबू? ब्याह करके ल्याया हूँ, सब करें ब्याह। घणा बढ़िया कर दिया, पूरा झंडा बांध दिया तन्नै तेरे बाबू की इज्जत का, काची ना छोड़ी। अरे तेरा मामा अर मैं छोरी देख के आए, उसनै नाट गया, अर तन्नै कई दिन पाछै यो ब्याह रचा के खड़्या होग्या तू, म्हारै तै बताणा उचित कोनी समझ्या के? पाळ पोस कोड बड़ा पढ़ाया लिखाया न्यू करया था हमनै। अरे बेरा लाग गया, इब कर ल्यो के करोगे? हाँ, इब के कर लेंगे? अर तू म्हारे घर में बड़ किस तरह रहा है, मेरै तो न्यू समझ में ना आ रही। मेरी मर्जी बाबू, मेरी मर्जी भी तो चालै है किमे। सारी तेरी चाली है, म्हारी चालण कित दी सै? म्हारी मर्जी पै तो पाणी फेर दिया तन्नै। म्हारे तै तो बड्डा हो गया तू, बाबू छोटा हो गया तेरे तै। सब करके ल्यावां बाबू। सब तो गोबर खांगे, तू भी खागा, हैं? सब करके ल्यावां ना, उन्नै कोए बोलण कोनी देंदा, बदनामी हो उनकी। ये कानून बणा राख्या, कानून गैल करके ल्याया मैं तो। अरे नाश तो यो कानून बणाणियां का ए उठ रह्या सै। न्यू ना देखियो कानून बणाणियां नै, आज छोरी आळे बाप की कितनी बेइज्जती होगी, छोरा आळे की कितनी होगी। ये कानून बणाणिये हैं तेरे, ये समाज नै भी बूझ ले ना, तो आंट ना लागै, फेर कानून गलत ना हो। अरे देख, यो समाज इस कानून नै गलत बताण लाग रह्या सै। क्यों? समाज कानून तो बटा सकते हैं किते। थोड़ा दिन तो राख सको इस घर में, मैं नौकरी लाग जाऊं जो अपणे नै गैल लिया जाऊंगा। हाँ, शाबाश, यो बहुत बढ़िया फैसला तेरा। नौकरी लाग जाएगा जिब तू अपणी बन्नो नै लेके फुर जाइए, हैं? माँ बाप बड़े धक्के खांदे हांडे जांगे, हैं? न्यू पढ़ाया था, अक बेटा तू अपणा कोर्ट में ब्याह कर लिए अर फेर अपणी बन्नो नै लेके चला जाइए, अर तू नौकरी लागे, उसका सुख अपणे माँ बाप नै मत ना दिए। तो के करूं, न्यू जीण ना देवां थाम। ना, जीण तो हम भी जीण जोगे ना छोड़ राखे। गाम में जिन्ने भी लिकड़ांगे ना, उड़ै इन्ने ताने मारेंगे। तेरा छोरा ब्याह कर ल्याया, इंस्टाग्राम पर देख के बहू ल्याया, नाश जाइयो तेरा इंस्टाग्राम का भी। के है बाबू, 2 दिन का खेल है, 2 दिन में सब बंद हो जा। हाँ, सब सब करया करें न्यू। एक बात बताऊं, लठ का घा भर जाया करे, बोल का घा ना भरे। 2 दिन में लोग इतने बोल मार देंगे, अक वो सारी उम्र ना भूले जा तेरे बाबू तै। लोगां की सुणो तो न्यू घर में कलेश होगा। हाँ, कलेश होगा, कलेश तो तन्नै ल्या के खड़्या कर दिया ना। Our new कहे क्या बरण की ना बात नै, अरे पहले न्यू तो देख लिया हो, उनका घर परिवार किसा सै, खानदान किसा सै। आज के दिन माँ बाप ब्याह करके ल्यावैं, उनकी पार कोनी बसांदी। अरे इसकी कित तै बसा लेगी? के करूं फेर, इसनै मार दूं मैं? ना भाई, इसनै क्यों मार दे, हमनै मार दे, घेटी में गूठा दे दे तेरी माँ कै अर मेरै। हम मर जावांगे। उल्टी बात। फिर तेरे बरोबर ए सैं, वै तन्नै कहेंगे तो उन्नै तो तू डांट देगा, क्यों माँ बाप नै डांटण लाग रह्या सै। ठीक। हो गया बापू ये भी। हाँ देख, शर्म नाम की चीज कोनी मुंह पे, ये भी ठा के उड़ै गाम में चाल रह्या सै। सुणै, के के कहण लाग रह्या गाम तेरे बारे में। ठीक सै, मैं अपणे आप सुण ल्यूंगा। सुण लेगा ना के सै, सुण, तू के सुण लेगा, सुणनी तो हमनै पड़ेगी। तू तो चाल पड़्या अपणे उड़ै नै ठा के, शर्म लिहाज रही कोनी आज की औलाद कै। दीदी, मन्नै मैगी बनानी थी, भूख लागी। माए, ए माँ! हाँ, ए के हो गया? देख इसनै, इका अता पता बेरा नी, रसोई में आके बड़ के खड़ी सै। महाराणी नै मैगी भावै सै। हाय, किमे तो शर्म कर ले, ओड़ तै तो उठ ठा के आगी, म्हारे तौर तरीका तै तो न्यू सोच ले, भाई ये इज्जत आले हैं, तेरे की ढाल हम बेशरम कोनी। माँ, न्यू क्यों बोलो सो? अर भूख लाग रही थी, मैगी बनाण की तो कही थी। भूख लाग रही थी, म्हारे छोरे नै घणी मुंह ला राखी थी, होटलां में खाणे खुआया करता, हैं? इब इतनी भूख भी बर्दाश्त कोनी होंदी, रोटी बणेगी अर जद खाइए। सुण गया, अरे फालतू सोच ले करने की कोई जरूरत कोनी है। फिर माँ, या बात आराम तै कह देंदे। क्यों कह दे? अच्छा, तेरा कहण का मतलब के है? डरां हां तेरे तै, प्यार तै बात करां। यो समझ, तेरे लठ कोन लागे, हाँ? अर मन्ने न्यू बता, उदन की मन्ने पूछी ए कोनी, घणे दिन हो गए, कड़े की है? अता पता है किमे? माँ, अता पता तो मेरा सारा सै, बसदे घरां की सूं, अर ब्याणी की सूं, अर माँ बाप भी सै मेरे। अच्छा, बसदे घरां की, न्यू भाज भाज के आया करे है, हैं? अर तम क्यां पर बात करया करदे हो? के कहा करे, के इंस्टाग्राम है, उस पर बात करया करदी? अर के बेरा कितना गेला करदी होगी, मन्ने तेरा सारा भेद पाड़ लिया, सुन गया? आड़े तेरे थोड़े ही दिन पैर जिमण दूंगी, आड़े कोन बसण दूं तन्ने। अच्छा, फिर लोगां ने क्यूकर बेरा है? म्हारे पड़ोसियां ने भी बेरा है, तू इंस्टाग्राम पर मेरे देवर गेला बतलाया करती। देवर गेला तो बतलाया करती, पर मैं इसी तो कोई बात कोना माँ, कहण लाग रे घणा गेला बतलाया करती तू। हाँ, बतलावे सै तू। ए माँ, पक्का विश्वास हो गया मेरा तो, सही बताऊं। जाणो, बड़े बड़े तकड़े तकड़े घरां के छोरयां ने तामे न्यू ए फंसाओ इस इंस्टाग्राम पे। अच्छा, ऐसे है जी, वैसे है जी, हैं? माँ, फंसाण वाली किमे बात कोन थी, मैं इससे प्यार करूँ थी, जब मैं ब्याह करके आ गई। ले, वो क्यों है? हाँ? माँ, प्यार करूँ थी। करण लाग रही हो, जणु मैं थारी दुश्मन हो रही सूं। दुश्मन हो रही है। दुश्मन है? कौन गया था तन्ने ल्याण ने? धक्का करके आई होगी छोरे गेले, बेरा नी कुकर बड़वाया है तन्ने, तन्ने धक्का करया होगा। मेरा छोरा तो इसा था ही कोनी। इसने गुट्टी पा रखी है मेरे देवर ती, वो होश में कोनी आई बे। जाणू हूँ मैं आजकल आलियां के छेछर है। किसी बात करण लाग रही बेबे तू भी। और फिर उसका ना तेरे माँ बाप का फोन आया, ना आप आए, ना को पंचायत आई, ना को थाना। इसका मतलब तू है चौधरण, तन्ने ले लिए सारे फैसले। तू न्यू कह मैं खांदा पींदा घर की हूँ, खांदा पींदा घर के तो टोंदे टोंदे आ लिया तन्ने। जब कोर्ट में ब्याह करया ना, मेरे माँ बाप गेले थे और उनके भी गेले साइन हो रहे। ए भाई रोइयो, जमाए ना सही से, या इसे इनके घर के, फिर खत्म टोल जमाए, हैं? खत्म। सारा हो गया बेबे, और क्या होया? आए, हाँ? एक बात बता, तन्ने नू कोन बेरा, तेरी सासू बात करण लाग री, तू मेरी हो गया, हाँ, तेरे माँ बाप सहन कर गए, तू 20 साल की पाली पोसी पढ़ाई और नू एक ही पाए तन्ने कोई सामान देना, कोई कन्यादान देना, कार्ड आणा, देखना, कुछ कोनी। और क्या होया है? माँ, मेरे घर क्यां ने तो कहा था ब्याह कर ले, पर तेरे बेटे ने नू कही सै, मैं तो कोर्ट में करूंगा, ब्याह तो ना करता। फिर कोर्ट में करेगा तो आ तो सके थे, बात तो कर सके थे, फिर क्यों? उनने तो दे दिया धक्का, सुथरा छोरा पा गया, ठाडा घर पा गया। अरे मौज मारिए, पर मौज मारण कोन दूं, सुन गया? तू एक बारी तो इसने बड़ो ल्याई, सारी उम्र तेरा कोनी रहण दूं इसने मैं। माँ, मन्ने तो नू लगे चोर भी सै, या कहते सब किमे हूंस ले जाड़े ते। के बोलण लाग रही है तू? ये इंस्टाग्राम वाली, इंस्टाग्राम वाली इसी हो है। मेरी बात सुन ले, तेरे कमरे तै बाहर आण की कोई जरूरत कोनी। हैं? चल तू ले रसोई में तै, धोणी और पड़ेगी। तेरे को पता नहीं, तो कासण कुसणा करवा लिया कर, गोबर गिरवा लिया कर रसोई में, और अपने इसमें दूसरा कमरा में पेटियां में नहीं बड़ जाएगी, ठीक है? तू ध्यान रखा कर तानिया। माँ, मैं आड़े थी, बस इसने देख कर डर हो गई, मैं कहा, कितना आला बला के बड़गी। या तो आज मैं की खातर कया हलवा खाओगी, या तो रानी हो जाएगी, कोई जरूरत कोनी इसकी घणी चालण की आड़े, ठीक है? और मैं उसने, मनोज ने भी कहूंगी, भाई, तो करता हुआ प्यार प्यूर रिश्ता हमें कोनी करते, म्हारी लागदी ना किमे आ। राम इसा इसा मौसम रोज राख दे। हे भगवान, सारे घर में ढूंढ आई मैं तने। अरे घर के अपना बता, पुरानी हवेली सै, अक मैं गुफा में लुक गया। न्यू बता, पहला फोन क्यों स्विच ऑफ कर रहे हो? हो गया होगा, फोन पड़या रहने दे, सुसरा के को के बेरा कौन भड़क देगा। हे भगवान, मैं न्यू करूं, ये बहू के बारे में बेरा पाट्या ही मने। दो ब्याह कर के आ रही है पहले। कौन है? हे भगवान, मैं मनोज की बहू की बात करूं सूं। मोटी बुद्धि, के बात कहण लाग रही है तू? कहण तै पहला न्यू सोचा है एक बार भी? सही कहण लाग रही सूं मैं, दो ब्याह पहले कर रही है। अरे हाल में न्यू सुणन में आई है, दो तीन तो और बात करे है। तेरा किसने दिमाग में फितूर बाड़ दिया? अंकुश आया था, अंकुश ने सारी बताई सै, और वे सारी बात सच्ची लिकड़ी सै उसके मुंह ते। अंकुश ने तू घणा भला लगा रही है। इंस्टाग्राम पे बात करया करती। जब उससे पूछी नहीं इंस्टाग्राम पे बात करया करती, हाँ करी है, तो न्यू बता अंकुश ने बेरा क्यूकर पाट्या? अरे तो मनोज गेला बैठा होगा, उसने देख लिया होगा। तेरा पल्ला ना पड़ा किमे भी, पर मेरा और माँ का तो बहुत घणा पल्ला पड़ दिया। तेरा है ना किमे पल्ला कोनी पड़ रहा, तू मारा बस नाज कबड़ की, और किमे बात कोनी। कोई किमे कह जा है, उसे बात ना दिमाग में बिठा के, हाँ भाई साची है, तड़के न के बेरा कौन मेरे बारे में के कह जाएगा। माँ तो नू कहवै सै, इसने ना इसके कमरे में तै बाहर मत लिकड़न दे, लिकड़े तो बाहर नहीं बैठ जाएगी, बड़े रोटी दे देंगे इसने, और ट्रंक आले कमरे में तो इसने कती नहीं बड़न देंगे, सब किमे हूंस के जाती रहेगी। कदे इन चीजां तै बाहर लिकड़ के भी देख लिया करो, या दुनिया बहुत बड़ी सै, कुआं मिंडक मत बनो तामी। अक आड़े तक ही सीमित है, या ही म्हारी दुनिया है, आड़े है जो कुछ भी है। अर जे किसे दिन वा सब किमे हूस कै लेगी, फेर के कर लोगे? अच्छा, तू अगाऊ चाल ले, तन्नै गुट्ठां में दिखण लग गया, वा सारा सौदा बटला करके ले जाएगी। लेके जागी, स्त्री आली घणे से दिन ना डट्या करे। जब वा पहले दो की होती, तो मनोज की होवे। ठीक सै, मन्नै तेरी बात बड़ी कर दी। हाथ में पांच आंगली सै, पांचों एक सार कोनी। के बेरा होंगे, किसे मिले होंगे, सारी कमी इसकी थोड़ी ना उसकै है। जरूरी कोन्या आगले की ए कमी पाओगी। चल ठीक सै, एक भूंडा मिल सके के दूसरा ही भूंडा ही मिलेगा। अरे यार, तुम देख, ये बात कर करके तन्नै और कोई काम कोनी के? तू बस सारी दुनिया की बात सुण्या कर और मेरा आगे कान में आके बो दिया कर उन बातां नै। माँ तो मेरे तै कहवै थी, बेबे, तू प्रदीप नै भी समझा दिए, जा म्हारे आई थी, पर तेरा तो मेरे देख के माथा ही ठणकदा है। अरे तो मैं उसकै गैल गैल थोड़ा ना हांडूं हूँ, मन्नै के समझाओगे ताम, मन्नै या बात बताओ, मेरे तै के खतरा सै उसनै, अक मन्नै उसतै खतरा सै? मैं नू कहूँ, आप उसतै बच के रहियो और दूर रहियो। मैं तो तेरे तै बच के रहूं हूँ, उसतै तो मुझे 10 कदम पाछे चलना पड़ेगा मन्नै। हाँ, फिर ठीक सै। या ही चाहूँ थी मैं। अर या इसमें मिली मन्नै। चलो आ जाओ नीचे, रोटी घाल दूँ। देख मेरी बात सुन, सारा दिन होया गर्मी में मरद्या नै, राम नै बड़ी मुश्किल तै ठंडा मौसम करया है, थोड़ी सी बाल बदल दे, मेरा भी खोपड़ा ठीक रहेगा। और तू, मैं तो हूँ, तू भी बैठ जा थोड़ी देर, ये दिमाग में तो फिर तुर लिकड़ जाएगी। ये गर्मी का कारण हो रहा है और कोई कोनी। किमे कोन्या, मान जाओ मेरी बात। मान गया। ठीक है, नीचे आ जाओ, रोटी घालूँ। अब भगवान, ये लुगाई क्यों बनाई थी राम तन्नै? आदमी एकला तेरे पर खुश कोनी देख्या गया, ये ल्या के पटक दी जिंदगी में, टेंशन का घर। अरे, कह दूंगा, फेर सुन लेगी, फेर मन्नै टाटा करेगी। के लाग रहे हो देखण? कुछ ना, बढ़िया मौसम हो रहा है, बारिश आई थी, मैं खड़ा हो गया आके, और तो के देखूं। मौसम मौसम ना देखे जाइयो, घर का ना देखियो। इब के बात होगी? के बात के होगी, भूख लाग रही थी, मैं तड़ै मैगी बनाने चली गई। हाँ। मार के वही बात है। अरे कुछ कोनी, थोड़ा टाइम लागेगा, सब कुछ सेट हो जा। कितना टाइम लागेगा? नू तो मैं दुखी हो लूंगी जमा आड़ै। अरे बावली, तू इन चीजां के बारे में इतना मत सोचे। ज्यों ज्यों टाइम बीतेगा, फिर देख बाबू प्यार तै बोलेगा, माँ भी प्यार तै बोलेगी, सारा प्यार तै बोलण लग जा। इनकै गेल्या कितना ए बोल ले, आराम तै बोलूं तो इननै दुश्मन बरगी दिखूं हूँ, थोड़ी इनकी बात का पलट कै जवाब दे दूं हूँ तो इननै दुश्मन बरगी दिखूं हूँ। मेरे घर ती भी पहुंच जाए, कदे कहवै भाज कै आ रही है, कदे कहवै 10 गेल्या बात करे है तू। ये बात होया करे, लव मैरिज कर रखी, कितना दिन बोल लेगा, रहना तो उरे है ना। फिर नू थोड़ी होया करे। होया करे, शुरू शुरू में इसा होया करे, हर घर में होया करे कहानी, नू कोनी कि अपने घर में अलग हो रही है। मेरा भी खानदान रसदा बसदा है, इसी बात कोनी। मन्नै बेरा है ना, मैं तेरे साथ हूँ ना, मन्नै थोड़ा टाइम दे, सब कुछ सही हो जा। देख लो, मैं तो आपका विश्वास पा रही हूँ। तो मैं कहने लग रहा तेरे ते, थोड़ा टाइम दे, सब कुछ सही हो जा। बाकी आप भी मेरी बात समझते होगे, मैं क्या कहना चाहूँ। मैं तो सारी समझूं यार, तेरे गैल ब्याह कर रख्या मन्नै, सारी समझूं। ये तो इसी ढाल लाग जाए कहना कि भाई जो मेरे दर्द नहीं होंदा, वो किमे बातां का। मन्नै बेरा। अपना फील होया करे। मन्नै बेरा, मैं सारी सुणूं और सुन भी रखी है मन्नै। मेरे तै भी नू ही कह्या करता, मैं भी रह रहा हूँ ना, और तन्नै मेरे गैल ही रहना। आपके गेले लाग के तो आ रही हूँ आड़े। बस तो फिर मेरी मानेगी ना? आपकी मानूंगी जो। बस तो थोड़ा टाइम दे, सब कुछ सही हो जाए। कोई ना। तू बनाओगी भाई, खाऊंगा ही। मैं तो रसोई में भी पैर ना टेकण देंदी। कद खाण देंगे, कद बनाण देंगे। बताण तो लाग रहा, तू थोड़ा टाइम दे, सारा काम तू करेगी। मेरा सारा टाइम तेरे ही खातर है। देख, इब तो मेरी मजबूरी हो रहा रहना। मैं जब नौकरी लाग जाऊंगा ना, तब तन्नै मेरे साथ ले चाल पड़ूंगा। देख, तन्नै भी एक काम करना है, ये जो भी कुछ कहवैं ना, एक कान तै सुन और एक कान तै लिकाड़ दे। ठीक सै जी, जिस तरह आप कहोगे मैं तो उसी तरह मान जाऊंगी। बस तो, अब चाल नीचे चाल। चल। भाभी, मैं के सुणन लाग रहा हूँ, मेरी छोटली भाभी इंस्टाग्राम चलावै सै। चलावे तो सै, पर करां के? और मेरा भाई भी किमे कोन कहंदा उसने। वो किमे कहता तो सारी ये बात ना होता। ए भाभी, मन्नै तो बेरा भी कोन था, मन्नै तो गाम के जो मेरे यार दोस्त है ना, उन तै बेरा लग गया है, वे इंस्टाग्राम चलावैं हैं। और वो एक दिन दिखाण लाग रही थी मेरे तै फोन में, बोला, "देख, या तेरली भाभी होगी।" उसमें भाई की फोटो भी थी और वा तो लाइव भी चालै सै। लाइव चल? हाँ, अरे इसे आदमियां गेल जुड़ा है लाइव पे। भाई, जमा नाश करके छोड़ेगी म्हारे घर का। बाबू की इतनी इज्जत सै गाम में, सारी नै मटियामेट करेगी या तो। भाभी, इस तै फालतू के नाश करेगी? नाश तो उसे दिन कर दिया था जिस दिन अपने घर में आई थी। तन्नै तो मेरे तै कह दी, मैं तो मनोज तै ना कह सकती, वो तो सर पै आवै सै, वो ना सुणे किसे की भी। तो मेरे भाई तै भी तो कह सके भाभी तू। तेरले भाई आगे कोई वो बात सै ना, भैंसा के बीन बजाए का कोई फायदा कोनी। के कहूँ उसके आगे मैं? तो भाभी तू के कहना चाहवै है? वा न्यू अपने मन मर्जी के काम करी जागी अर आप ही देखी जावां। न्यू तो कोन रह्या जावै भाभी। जब उसका धणी उसने समझावे ना, तो उसकी मजाल ना आवै, उस तै ऊपर होके चालेगी। पर ना, उसने तो वे लक्षण करने हैं अपने। भाभी, अगर धणी में उसके में इतनी समझ होंदी, तो वो न्यू क्यूकर ब्याह के ल्यांदा उसने? या बात तो तू ठीक कहवै है, जे इसमें इतनी समझ होवै, तो इसे ने ब्याह के लेके आवै। कम तै कम न्यू तो देख ले, इसका करैक्टर के है? करैक्टर ने सोच, मेरा भाई देख कितना सुथरा, छैल, उसके आगे तो किम्मे कोनी वा। अर फिर भी के बेरा के तो उसके भीतर उसने पसंद आया सै, के ना आया है, बता, जम्मा ए धी माटी की फूट गई थी के उसकी। अमित, चाहे तू मेरी बात मान और चाहे मत मान, किमे ना किमे गड़बड़ सै। गड़बड़ तो दिखने लाग रही है, इंस्टाग्राम ही चलान लाग रही है, तो इंस्टाग्राम आले में सीधी सी बात है, गड़बड़ तो है। इंस्टाग्राम पे एक चीज और है, बेरा है के आजकल की छोरी अर बहू इंस्टाग्राम जो चलावै ना, के कितने मलंगां तै बात करे हैं। तीनां तै बात करती बता दी, इब और आगे का उसका बेरा नहीं, के बेरा पांचां तै करती हो, 10 तै करती हो। तीनां तै बात करे है? और वो अंकुश आया था, उसने बताई सै सारी। अच्छा। पर तीनां का तो अंकुश ने क्यूकर बेरा लाग्या? अंकुश धोरै बैठ के बात करता होगा यो। अंकुश के और कोई दोस्त होंगे, उन तै बात करती होगी या। अच्छा, अरे भाई ने कोन बेरा इन बातां का? के बेरा, बेरा सै ना बेरा, हम तो जिक्रा करां वा ए बात सै। देख, उस तै कहवां उसके भले की है, पर वो न्यू सोचै भाई हमने दूर दूर करना चाह रहे हैं, हम क्यों करांगे भाई दूर, अपने आप पे ना लक्षण दिख जाएंगे। दूर में कोनी, उसने उल्टी पट्टी पढ़ा राखी है भाई तै, मैं समझ गया सारी बात। अर वो बन रह्या जमा लुगाई का गुलाम, उसके सिवा उसने किमे कोन दिखदा। वो न्यू भी भूल गया के अच्छा सै उसका खातर, के बुरा सै। ये बात तो ठीक है वैसे, कदे न्यू था, भाभी भाभी करके सारी बात बताया करता मेरे ते, पर मन्ने न्यू नहीं बेरा था यो इतना धोखा दे जाएगा। मेरे ते एक बार भी जिक्रा नहीं करा इसने। भाभी, लाग्या तो मन्ने भी कोन करदा, जमा सीधा आपका पढ़न जाया करदा, सीधा आया करदा, किसे तै बात भी कोन करया करदा। ये तो मन के भीतर भीतर के बेरा के खेल रचा रह्या था, हैं? राम ना जाने। के बतावां इब, अमित, तेरे मेरे बात करे तो तू पार पड़े कोनी। पार के पड़े थी, इब माँ बाबू ने जो करना था उनने भी कर दिया भाई, उनने भी समझाया है, लेकिन इसका मन में ये बात बैठे नहीं कि अगला समझदा ही नहीं, तो फिर आपने समझाया तो फायदा भी के है? ये बात तो ठीक है। मैं तो न्यू कहूँ भाभी, जो होना था हो गया, कम से कम बस ले तो भी अपनी इज्जत रह जाएगी गाम राम में। या बात तो तू ठीक कहवै सै, पर मेरे माँ की घणी टेंशन सै, माँ टेंशन लेवे यार एक चीज की, मानती कोन्या, कितनी ही समझा लूं माँ ने। तो माँ पे तो टेंशन रहवे इनकी, इतना बड़ा कारनामा जो करण लाग रही इसकी बहू, टेंशन कोन रहवेगी? मैं तो न्यू कहूँ, असल में तो भाई ने उसते फोन ही खोस लेना चाहिए। सारी ऐसी तैसी जो मरवा रहे, यो फोन ही मरवा रहे, सीधी बात सै। या बात तो तू ठीक कहवै सै। ठीक सै, चला ले फोन तो मैं भी रखूं थूं, पर ढंग में होकर चला। पर न्यू थोड़ी ना है। फिर इंस्टाग्राम चलाना के जरूरी है? अपना यूट्यूब चला ले, टाइम पास नहीं होंदा तो घर में टीवी रहा, एलईडी रही, उसमें देख ले, के इंस्टाग्राम ही जरूरी है? या तो बात सही कहवै है तू। और मनोज के कमरे में के कोन्या, सब किमे है। सब किमे है, न्यू लगा ले, आपके घर तै तो किमे को ले, फिर भी घर तै तो के आई थी, न्यू भाज के आई थी या। और अपना तो सारा सौदा ल्या रख्या, तू भी ले आई थी और बाबू ने भी ल्या रख्या है। भाजी होड़ा की कोई इज्जत नहीं होया करे। जे या ए ढंग सर ब्याह करके आवर तो कितनी सुथरी लागे आपां ने। भाई, इस तरह वाली के सुथरी लाग्या करें। अगर इसके लिच्छण ही होंदे तो पहली ये ना सुथरी ढाल ब्याह करके आ जांदी है। या बात तो ठीक है सगुन, तो बात ना छोड़, तो चाय ठंडी हो गई रसोई में। चाय बना रखी है? हाँ। और वो परांठे बच रहे हैं के भाभी? मन्ने भूख सी लाग रही थी। तेरे खातर वो बचा के धर रखे हैं। ठीक सै भाभी, तो मैं खाऊंगा। खा ले। के बात? किमे ना। फिर ये गल्ला क्यों खेलण लाग रही है? खेलती कोना, मन्ने आप ते एक बात करनी थी। फिर इतना स्वाद मुंह बना के? कदे कदे ना मजाक भी मत करया करो, सीरियसली बात कर लिया करो। ठीक है, मैं सीरियस हूँ, बता। मैं न्यू कहूँ, माँ बाबू ने समझा दिए, आशा तै किमे कहने की जरूरत नहीं है इस घर में। उस दिन मैं तन्ने छात पर समझाऊंगा, मेरे वाली तो कोनी समझ में आई तेरे। जब शाना, मन्ने असली सच्चाई का बेरा कोन था। असली सच्चाई? इसा के बेरा लग गया तन्ने? सच्चाई बताऊं, आज मैं झाड़ू काढूं थी, आशा बेबे ऊपर तै आई अर मेरे तै न्यू बोली। बेबे। हाँ, बोल। न्यू क्यां तै बोलो तामे मन्ने? पहली बात तो मन्ने बेबे मत कहा कर, मेरा बहुत छो उठा है। इतनी बुरी कोना मैं, जितनी बुरी ताम मन्ने मान रहे हो। अच्छा, तो घणी अच्छी सै। रही बात, नू बता, आच्छी ने मन्ने थारे गेला बुरा के करया है? चार दिन मन्ने घर में आई ना होए हो, ताम फिर भी मन्ने किमे किमे लाग रहे हो, मैं फिर भी सहन करने लाग रही, कोई बात ना, अपने हैं। जै इज्जत आले घर की होती ना, तो नू भाज के ना आवे। बेबे, इतने बड़े बड़े बोल ना मारे, ठीक है? और मजबूरी में के बेरा किसने के करना पड़ जा। ले बेबे, आज सारे काम ना छोड़ूं, पहले नू बता, तेरी मजबूरी के सै, आज तेरी ही सुनूंगी। बेबे, मेरी सुनेगी ना, ले सारी सुन। आज मैं मेरी बेबे तै कुछ लुकाऊं भी कोनी। मानूं मैं, मेरे दो ब्याह हो रहे हैं, पर उनका भी कोई रीजन था, कहानी थी उनके पाछे भी। एक कहानी के थी, मन्ने बेरा सै, तेरे तै एक जगह टिका ना गया होगा। बेबे, बात टिकण की ना थी। पहला ब्याह करया, उसमें जवारी था वो आदमी, उसने टूम, ठेकरी, घर, किल्ले, सारा सौदा बेच दिया। आखिर में मैं बेच दी, मेरा बाबू छुटवा के ले आया मन्ने। इब तू बता बेबे, उस आदमी के लिए मैं कुकर घर बसा ल्यूं? आई, तने कहानी तो सुथरी घड़ रखी है, इब दूसरे की और बता दे। ले दूसरे की सुन ले बेबे। बेबे, मैं फुट्टे कर्मां आली, मेरे बाबू ने दुख सुख पा के ने दोबारा ब्याही, और वो इसा लिकड़ा बेबे, 50-50 हजार के एक एक दिन में नशे करे उसने, और फिर बोहड़ के फिर तेरी बेबे बिकने की कगार पे आ गई। उसने फिर मेरी कीमत ला दी। और इस बात का मन्ने बेरा लग गया, मैं उड़ै तै भाज आई। मैं क्यूकर बसाऊं उन गेला ढूंढ? रोज के झंझटां, मैं कद लग माँ बाप पे मैं बोझ बनी रहूंगी? मैं उड़ै तै लव मैरिज कर ली इस मारे। सच्ची कहे है कि झूठ बोले है? 1% भी झूठ कोनी। बेबे, तू मन्ने अपनी बड्डी भाण माने है ना, तो मैं भी आज तै तन्ने अपनी छोटी भाण मानूं। अर इस घर में तन्ने कोई भी कुछ भी कहेगा, उनतै मैं आप समझा दूंगी। तू इस बात की टेंशन ना लिए। बेबे, तू मन्ने अपनी छोटी भाण माने है ना, तो घर का काम मैं सारा करूंगी, पर तू है ना, कुछ भी नहीं करेगी। अर ये जितने भी ताने लागे ने, ताने ना मारो बेबे, दुख होवे इन ताने ते। तन्ने कोई भी कुछ कोना कहूंगी। अच्छा, थोड़ी बहुत भनक तो मन्ने भी लगी थी, फिर इतनी गहराई तो मन्ने भी कोन बेरा था। तू चिंता ना करे, माँ बाबू तै बात तो मैं कर ल्यूंगा। मैं जदे कहूँ था ना उस दिन, जब तक इंसान की हकीकत ना बेरा हो ना, उसके बारे में अपन कोई टिप्पणी नहीं करनी चाहिए। के बेरा वो भीतर में कितने दुख लेके बैठा है, समझी? शाना, ठीक कहो थे आप, मैं आपकी बात ना समझ पाई। कोई बात कोनी। देख, बेचारी पे पहले इतने दुख जुड़े हैं, अर आपां और उसकी गैल नू ए करांगे, उनमें और अपने में के फर्क रहोगा? वा तो बेचारी नू की नू दुखी रहेगी। एक मनोज ही है उसके धोरै आगे पाछे। मैं तो उसने भी नू सोचूं, मनोज ते भी आपां ने कितनी कुछ कही है, माँ ने कितनी कुछ सुनाई है, जब भी उसने उफ तक नहीं कही। अरे बावली, मनोज के बाहर का सै, अपना ही है। अरे अपने तो बुरा कोन मान्या करदे। मनोज ने तो समझावांगे, वो तो इब्बी भी राजी हो जाएगा, उसकी सोच ना करे तू। मन्ने तो बेरा उसका अच्छी ढाल। ठीक सै। अर तू खासकर अपनी बातां पर ध्यान रखिए, कदे ये बात सुने बाद भी फिर उसी ए हो जा और उसके गैल खसी पड़न लग जा। ना ना, ऐसा कुछ ना होवे। क्योंकि लुगाई का दर्द एक लुगाई अच्छी ढाल समझ सके, समझे ना? तो इब है ना, दोनों बाहण की ढाल रहा करो, मिल बांट के काम करया करो, ठीक है? और जा कदे देख वा एकली दुखी हो रही किसी काम में। हाँ। तू आड़ै बैठी है, उन्हें संभाल भी लिया कर तू यहाँ। सुणै है के? कित बड़? सुणै? हाँ। जल्दी अपना सामान पैक कर ले, मेरी नौकरी लागी, बाहर चालांगे। नौकरी लागी, बात अच्छी बात है, पर सामान पैक कर ले, पर घर छोड़ के क्यों जावांगे? जब तो तू ही कहती कि ये ताने मारे हैं, मन्ने नहीं रहना इस घर में। मैं अपना परिवार ने छोड़ के किते ना जाऊं। अर रही बात तान्यां की, कौन मारेगा ताने? बेबे तो अपने सारी बात बता दी, जब लग सच्चाई ना बेरा थी इनने, जब ये ताने मारे थे। तन्ने इसी के स्कीम मिलगी, जो इस घर में रहने तैयार हो रही तू? स्कीम कुछ ना मिली, इनने सच्चाई का ना बेरा था ना जब लग। मैंने इनने सारी बात बता दी, इब ये मान भी गए, राजी भी हैं ये। अर स्याणा, एक बात सै, गलत कदम तो आपां ही ने उठाया था ना। दुख तो सबको हुआ है। ठाया तो था, फिर दो दिन बाद फिर मेरे तै मत कहिए कि मेरे गैल नू हो रहा, नू हो रहा। अर नू बतिए, मान कौन कौन गई इस बात नै? बेबे तै मन्नै सारी बात बताई थी, अर बेबे नै एक ए बात कही है मेरे तै, सारे घरक्यां नै मैं मनाऊंगी। मन्नै बेरा है, मैं रह रहा हूँ इस घर में, कोई ना माने। सारे मान जावेंगे, बेबे भी तो बड्डी है ना, जाए तो वा कंधी होगी। आप भी इस बात नै समझ लो एक बार। चल ले, मैं माँ बाबू तै बात करके देखूंगी, फिर बताऊं। देख ले बाबू, या बात सै, जरूरी कोनी होंदा जो कोर्ट मैरिज करे है, वे सारे गलत हो हैं, उन्नै संस्कार कोनी मिले होंदे। मजबूरी भी कोई चीज हो है। तू भी सही कहा भाई। अर जिस बाप के ऊपर न्यू बीत जा, वो बेटी नै कब घर तै ठावेगा? अर जमींदारी में कौन कितना के कर लेगा भाई? इब आपणे छोरी होंदी, उसके साथ न्यू बण जांदी, तो के कर दे भाई? तो ये समझदारी से ताम के करोगे? अरे समझ लिए, देख आ भी गई है आशा। बेटी, हमनै ना बेरा था, तेरे जीवन की या सच्चाई है। अर हमनै पहली बेरा होंदा ना, तो हम तन्नै न्यू ताने ना देंदे। बेटी, अनजाणे में बेरा नी कुछ कुछ कहा गया, अर हमनै माफ कर दे, हमनै कोनी बेरा था तू इतनी दुखी है। माँ, इसमें माफी मांगण आली कौन सी बात सै? अर जब लग इंसान नै सच्चाई का ना बेरा होंदा ना, तो ताने देवेगा। अर गलत कदम तो हमने भी ठा रख्या है ना, उसमें गलती म्हारी भी सै ना माँ। बेबे, इब बेरा पाट गया ना, अपणे सासू सुसरे इतने खराब ना सै। जब तै मैं इस घर में आई सूं ना, मन्नै माँ बाप की कमी महसूस कोन्या होई। अर तन्नै भी बेबे, कदे माँ बाप की कमी महसूस नहीं होण देंगे, इतना मन्नै बेरा है। मैं भी कदे माँ बाप नै ना बेटी की कमी नहीं महसूस होण दूंगी। उनकी बहू तै घणी बेटी बनकर रहूंगी। हाँ, आशा, या ए बात मैं कहूँ, बहू कोनी, आज तो तू बेटी है, अर मैं थारी सासू कोनी, माँ हूँ बेटी, जो मैं छाती कै ला के राखूंगी। हाँ, हाँ, सही कहा है बेटी तेरी माँ। बाबू, माँ, मैं भी नौकरी लाग गया। नौकरी लाग गया? अच्छा। चलो भाई, यो भी बढ़िया हो गया। हैं? खुशी में खुशी। हाँ। देख, सारे काम सही होए हैं। आज आशा के जीवन की के सच्चाई थी, हमनै वो भी बेरा लाग गया। हम तो बेचारी नै बिना काम में कोसण लाग रहे थे। अर भाई मनो, तेरी नौकरी लाग गई ना, तू बोड़िया नै गैल ले जाणा चाहो ना बेटा, जित भी तेरी नौकरी लागी उड़ै ले जा सकै है। अर जै या अपणे माँ बापू धोरै रहणा चाहो ना, मतलब सासू ससुरा धोरै, तो रह सकै है अपणी बाहण धोरै। ना बाबू, मन्नै इस पे बात कर ली, या भी इस घर में रह के खुश है। फिर जमाए सही है। बढ़िया भाई, देख तू कामयाब हो गया है, अर अमित और कामयाब हो जाएगा, फिर किसे बात की दिक्कत है कोन्या। प्रदीप घर संभाले रहा है। तू भी कर ले नुए ब्याह, देख ले कोई इंस्टाग्राम पे। अरे, इसका तो फिर के बात होगी? सही बालक हो, सारे गलत तो थोड़े हो सोशल मीडिया पे, तो भाई सही भी तो सै। तो उसे खातर तो कहूँ बाबू, वो तो के बेरा पावै ना पावै। आपां तो वो कहा करे, गलतफहमी के शिकार हो गए थे। सही है या तो। क्या गलतफहमी तो दूर होगी। हाँ। ये भी नहीं बता दो। सारे बहन भाइयां नै हमारी पूरी टीम की तरफ तै हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। दोस्तों, वीडियो तो आपने देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। और भाई देखो, सोशल मीडिया पे सब गलत कोनी होंदे, बाकी हम लव मैरिज नै प्रमोट कोनी कर रहे, बाकी देखो, हर लव मैरिज गलत भी कोनी होंदी। कई बार इंसान नै बेरा ना के मजबूरी रही और वो रास्ता चुनना भी पड़ जा है, जिस तरह ये आशा नै बताई। तो जीवन में इसी बात भी हो जाए भाई, तो बालक सोच ले कि माँ बाप के ऊपर बोझ हो गया। यो भाई फोन आ गया, इसनै पाछै सलटूंगा। और वीडियो नै कर दो ज्यादा से ज्यादा शेयर, चैनल कर दो सब्सक्राइब। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय गौ माता की, हर हर महादेव।